हर हर महादेव मैया पार्वती का। आई भैया दीदी बहुत प्यारा चर्चा बा। चर्चा बहुत प्यारा बा। आई सुनी। एगो बुढ़िया माई रही। माई बेटा रहेलो। तो माई बेटा रहेलो तो बहुत बेचारी पुरनिया रही और शिव भक्त रही। शिव चर्चा में रहत रही। उनकर बेटा रहलन त कहीं से मजदूरी उजदूरी क के ले आवस बनिहारी बनहारी त बेचारी खास बुढ़ियो आ एगो गाय पोसले रही। गाय पोसले रही तो वो गाय के दूध दूहस आ वही से खालू पिए। लेकिन इतना पुरनिया बेचारी रही लेकिन बिना पूजा पाठ कैले उ खाना ना खास। बिना शिव के तीनों सूत के पालन कैले उ खाना ना खास। उ पुरनिया बेचारी जहाँ जास घास गरे जास तो वही जा दूगो शिष्या बहन भेटा जावलो। वही जा तीन सूत के बारे में बतावस कि ये शिष्या बहन लो शिव के शिष्य बन जाइन लो। शिव जी गुरु जी सब पर दया करे। तीन सूत के पालन ले ली लो। नाम घोषणा करा ली लो। जहाँ जास तहाँ उ तीन सूत के बारे में बुढ़िया माई बतावस। मंदिर में जास तो मंदिर में जितना शिष्या बहन पुजेरी आवेलो शिवालय में तो उ सब जानी से बतावस कि सुनी ना तीन सूत के पालन ले ली। तीन सूत के बारे में जान जाई बहुत कल्याण होला। माने एक दूसरे से गुरु के सब बांटस। तो एक दिन ये का भइल ए गुरु बहन शिव चर्चा लेला से बहुत भलाई होला। बहुत गुरुजी कृपा करेनी आ बहुत गुरुजी दया भी करेनी। ता कहलक लो कि दुनू जानी मतलब कि कहलक लो का कहली बुढ़िया माई की गाय जौन पोसले रही तो उ गाय नु अचानक से उनकर गाय के दूध बंद हो गए। गाय के दूध अचानक से बंद हो गए। उ गाय बिसिक गई। अब त बुढ़ियो के एगो बेटा बेचारा कम निहार रहलन। उनकर भोजन पानी बहुत दिक्कत होखे लगे। बहुत दिक्कत हो जाए। का कैली बुढ़िया माई कि गईली घास गरे। जब घास गरे गईली चेवरा में आ बेटा एगो रहलन त गईलन काम करे। जब चेवरा में गुरु बहन घास करे बुढ़िया माई गईली तब तक ले कैलाश पर्वत पर शंकर भगवान पार्वती मैया बैठल बनी लो। मन में विचार करतनी लो कि बुढ़िया कितना सेवा हमार करती है। शंकर भगवान कहतनी कि देखत तारू पार्वती ये पुरनिया हो गइल बिया। बिना एक दिन जल ढरले बिना एक दिन शिव चर्चा कैले आई कितना पुरनिया हो के ज्ञान बाटतिया। तब एकरा जिंदगी में इतना दुख बा। कहनी पार्वती मैया ये स्वामी तोरा भरला के भरिले जरला के जरिले अरे बुढ़ियो के कुछ करी इससे कि रौसी शिष्य विधुया रौरा एकरो के कुछ करी। कहनी शंकर भगवान की ये पार्वती ये बुढ़िया बेरी हमरा जाए के पड़ी। आई जितना हमारा आराधना करतिया उतना तो एकरा के हमरा ई बुझ कि हमरा ऊपर कर्जा चढ़ता। इतना बुढ़िया के हमरा के कर्जा चुकावे के पड़ी। ये बुढ़िया का साथे साथे गाँवों के लोग उपासे मरता भूखे मरता ना पूजा पाठ। बुढ़िया तो पूजा पाठ करतिया सब करतिया। गाँव में सबसे तीन सूत के बारे में बुढ़िया बांटतो बिया तो लोग माने मानत नहीं के पूजा पाठ करत नहीं के। अकेले बुढ़िया करो तो का शंकर भगवान का कहनी कि छोटी चाके गो बालक के रूप ध लेनी ध के का कहनी कि बुढ़िया का घास गरतिया तहाँ चल गई। जब बुढ़िया का करे कि घसवा खुरपिया चलावस तब जाके शंकर भगवान गोर लगा दी पैर अपन लगा दी। जब बुढ़ियो खुरपिया चलावस शंकर भगवान अपन पैर लगा दी। कहली बुढ़ियो कि तू के हौ कि जब हम खुरपी चलाओ तनी तब तू पैर लगा देता तू केकर बेटा हौ तू बताव तारा बाप मतारी से हम रहन दे तू काहे कैले बारा। शंकर भगवान कुछ ना बोली। छोटी चाक बालक के रूप रहे कुछ ना बोली। ओकरा बाद में जब बुढ़िया घास गर देली तो कहली कि अच्छा ओकरा से तो हैरान कैबे कैल चल तनी घासवा लगा दो। अब शंकर भगवान का करी कि घासवा लगाई पीछे में लेके पलट दी बुढ़ियो। बुढ़िया बेचारी क्या करस की
उठा ले, फिर उठाई, फिर पीछे में पलट गई। करते करते बुढ़ियो खिसिया गईली। खिसियाला के बाद में कहतरी कि ए तू केकर बेटा हउआ, कि हमरा के तंग कइले बारा, चल तारा माई बाबू से ओरहन देता। शंकर भगवान कहनी कि सुन ना बुढ़िया माई, हमरा ना बेटा बा, भले हमरा ना बाप बा आ ना हमरा मतारी बा, हमरा दुनिया में कोई नहीं के। अपना भिरी रखबू हमरा के, तहार लिद्दी पानी सब कुछ करेम, अपना भिरी रखबू। त कहनी पर बुढ़ियो कहली कि ठीक बा चल, बाकी रहेंगे बदमाशी मत करिए, समझ ल। कहनी शंकर भगवान की ठीक बा, बदमाशी ना कर। जब का भइल कि गईली आ घास पटक देली आ कहली कि तोरा के तो रख लेनी है पेट पर। शंकर भगवान के कहली बुढ़ियो कि तारा के तो रख लेनी है पेट पर, लेकिन हमार गाय त ना दूध करतिया, अचानक से दूध रोक गइल बा, बिसिक गइल बिया, तो हम कौना लड़ जड़ से तारा खियाए में अपन पेट पोसे, बताओ। हाँ, कहनी शंकर भगवान की एगो काम कर, तू नाद हाथ के धो द। तब बुढ़ियो नादहा धो देली। कहनी कि नादहा के पूरा झोकार, आ कहली झोकार देली। आ ओकरा बाद में कहली कि अब तू एथी डाल, गौत डाल, तू अपना गाय के तब बांध। अहिया बेचारी बुढ़ियो कैली। अब गौत वर डली, बस का भइल कि गैया खाए लगल। आ खाते खाते गैया रहे, 1-2 घंटा का बाद में एक गुरु बहन हैं कहाँ पूरा ओकर दूध उतर गल। अब उ लइका शंकर भगवान त बच्चा के भेष में रही, कहतनी का ए बुढ़िया माई, जा तसला ले आओ, बाल्टी ले आओ, तारा घर में जितना बर्तन बनू सब ले आओ। आ त काहे ला ए बबुआ, हैं एगो त घास के गरवाई में हैरान कइल ह, बेहू जे हैरान करब। आ त जा ना हैरान ना करे दूध दुहे के। अब बुढ़ियो माना सैले ना, कहस का कि त लइका हमरा के पूरा परेशान कर देले बा। बताओ कि अब दूध दुहे के कहता है, गाय हमर कितना दिन से बिसकल बिया, आई दूध कहाँ से दूही, कहाँ से दूध दुहब। आ तो तू जा ना ले आव ना। बुढ़ियो गईली खिसका बस में, आ जितना घर में के सब सामान बर्तन हरिया बर्तन सब कुछ रहे का कहली लेके वैली। आ कहली कि ला दूह। और लगनी शंकर भगवान जब दूध दुहे, बाप रे, दुहते दुहते गुरु बहन ऐसा ना एक दूध बह चलल, ऐसा ना कि मतलब कि सब भर गए, सारा भर गए। अब का कहल कि तब तक ले पार्वती मैया आ गईनी कैलाश पर्वत पर से आईनी, तब तक ले गणेश भगवान आ गईनी। आइला का बाद में का कहनी कि कहनी के बुढ़िया एगो काम कर, खीर बनाओ, आ खीर बना के आ पूरा गांव भर में बाँट हैं, आ अपनहु खइया, पूरा गांव भर में बाँट। तो कहतरी का बुढ़िया माई की ए बबुआ, हमरा लगे ना चाउर बना थी, हम कहाँ से खीर बनाए। का कैलनी शंकर भगवान कि अथी भले पार्वती में या का कहनी कि इतना चाउर देनी, आ दे के आ बुढ़ियो का कहली कि बड़का हांडा चढ़वली, आ वही में खीर बैठा देली। कहनी शंकर भगवान के बुढ़ियो हमनी आवतनी से तनी गंगा स्नान करके हम आवतनी। आ हई आइल बड़ी बुढ़ियो इनकरो के गंगा स्नान करके ले आवतनी। पार्वती मैया बुढ़िया के भेष धके गए रही, बालक के भेष धके आवतनी हमनी गंगा स्नान करके। तब तक ले तू घर दुआर लीप पुत के आ खीर बैठाओ। बुढ़ियो का कहली घर दुआर लीप के आ खीर जैसे बैठावत तारी, उ खीर गुरबान एकदम मतलब कि उतरा के या नारी खानी बह चलल, कुछ दूर गांव वीरान में ले बह के गए। आ बुढ़ियो कहतरी कि जा त खीरवा बह चलल, बस का कहली जितना ओकरा घर में बर्तन रहे सब ओमे का कहली कि बर्तन में भर लेली। आ ओकरा बाद में एक थरिया ओढ़ लेली, आ ले जाके शंकर भगवान के कोना ले गईली। कहली हे शंकर भगवान, अभी भोग लगाई रौरा हैं, भोग लगाई। अब शंकर भगवान नदी एथी में से कहतनी, गंगे जी में से कहतनी कि पार्वती देखो बुढ़िया है, हमनी के गंगे जी में भोग लगा दिल है। आ जितना गिरे उतना बुढ़ियो खात जास खात जास खात जास खात जास है। जब का भइल कि शंकर भगवान पार्वती मैया जब अइनी लो हैं गंगा नहा के, तो देखतानी लो कि मार त ई त एथी बह चलल बा, खीर बह चलल बा। तब कहतरी का बुढ़ियो कि ए बाबा ए बबुआ खीरवा का रही हैं, खा भोग लगा ली लो। तो कहतनी का शंकर भगवान ए बुढ़ियो हमनी के तू गंगे जी में भोग लगा दिलू, अब का भोग लगाम से एगो काम करो, 4 गो कलसा में खीर ओर के रखले बारी। कहली बुढ़ियो हाँ, आ तो जा चारों कोन पर गाड़ दो,
आ बकिए जितना खीर बचे उ अपना पूरा गाँव गिरान में बाँट दो हैं। आ कह के शंकर भगवान पार्वती मैया अंतर ध्यान हो गई लो। आ बुढ़ियो लगली रोए कि शंकर भगवान रनी ह आ देखा हमरा पर इतना कृपा करके चल गई। तब तक ले बिहान भेल उनकर बेटा अइलन। आ बेटा अइला के बाद में कहली बेटा कहतरन कि माई बड़ा बिजोर भूख लागल बा तनी कुछ खाए के बा त द। बेटा से कहली कि बबुओ ले आवा खुदारी। आ जब बीचे के कुराइल कलसा तो में खीर निकलल त बेटा के खियली अपनहु खियली आ चारों कोन पर के कलसा खुनली त कोनो में सोना चानी पैसा कौड़ी हीरा मोती सब निकलल। आ वो दिन से एकदम घर दुआर जिमी का सब कुछ हो गला। वो दिन से गाँव के लोग देखलक कि हाँ बुढ़ियो के 3 सूत के पालन कइले बारी इनकरा का दया मिलल बा। वो दिन से पूरा गाँव के लोग 3 सूत के पालन करे लागल। आ वो दिन से गाँव में कल्याण होखे लागल। तो प्रेम से बोली हर हर महादेव।